काबिल घणी कसम खयूं तारीफ़ में हिन 30 इज़त आहे चोट जी हार हुरुन आमनी ऐं परियूं कदमे कयूं इरम फिरदौस ऐं अदन खां वॾी जन्नत आहे चोट जी जंहिं ॾिठो तीअं ईअं चयो आ मिठल महबूब वध सभिनी चयो सद मरहबा सूरत आहे चोट जी तो वियो वक़्तु गुज़री वई यादि विसरी ज़माना असां हाणे ख़ामोश आहियूं असांजो आशियानो आकाश सारू न आबाद आहियूं न बर्बाद आहियूं जे बेदर्द माण्हू विसारियो त छा थी वियो असां त अॻे ई गुमनाम आहियूं पर वरी मां चवंदुसि वरी दर्द झोरियो वरी यादि आई सितारनि जी चंचल सदा यादि आई अवां जे शहर जा अजब रंग आहिनि मौसम दिलि जी अदा यादि आई छॾे देसि पंहिंजो हलिया जो वियासीं अलाए छो अवां जी वफ़ा यादि आई त हींअर मां ताड़ियुनि जे गूंज में मुंहिंजो साथी मुंहिंजो साईं तमामु कामरेड साईं अब्दुल फताह चन्ना साहिब